जाने पढ़े गइल बा कि नइखे गइल पते नइखे है ई त सुतल बा बाबू ए बाबुआ पढ़े काहे ना गइले है उतार लादल बा पढ़े जा बेटा बुखार लागल बा ठीक हो हम दवाई मंगा देब उठ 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 माल के मैदान तो पुकाल दला देले बिया वाला ते अच्छा ठीक बा बेटा हम तारा के कहिया मैडम चलो कि इतना मत मारी चलो उठ ना चलो ना हम पले ना दई अरे बेटा देख ना तोरा खातिर हम काल ले आइल बानी लॉलीपॉप ले आइल लॉलीपॉप हां रे पढ़े जो ना कितना तारा के मानीला हमर लइका पढ़ी तारा के रोज चॉकलेट किन के ले आवतनी एकर गाल मुंह कहां बले केने त पाती द हम फाड़ दी द आ पढ़े जा जन ल पढ़बनु ल रुक खा हम तारा काजो जर कह देतानी बेगो ले आवतनी पढ़े जई ल रुक अरे हमर लइका पढ़ जाई तो जाना तारा लोग गांव में हमर लइका नाम रोशन कर दी इतना तला बता अरे बेटा बुखारवा से खाटा लागता रोक सब तरह के व्यवस्था हम लिया देतनी जा पढ़े अब देख खिचड़ी खई ह देग में डाल दे बा बेटा तारा के कदी काजल पाउडर अरे हमार लइका हां बाप ले बाप अरे पाला लागता नु आ त बुखारवा से बेटा ठीक हो जाए चल ना हम दवाई ले तोरा के दवाई ले आ देम किन के अब आँखवा खोल येहू से बुखार नरमाला बेटा रुक जा पढ़े जा आया रुक बेटा रुक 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 जा तारा के पाउडर कर देता नी अरे हमार लइका जाना तारे बेटा पुलिस पढ़ जेबे नु बेटा तो पुलिस वाला तोरा बंदूक मिल जाई आओ पाउडर कर दी दन दन तो तवा पे ताला लगा न पुलिस बंदूकिया लेते एगो लतिया लेके मार दन टोपिया टन टन न आता अब खाल तो ठीके हो जाई अब तो टेम्पू हटवा एकदम तो चल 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 काटे पाजे कर दे बे कहां रखले बाड़ो बेगवा ला बेटे दिन ता बौरा का जाने कैसे कोखी में पैदा हो दे बा ओ दे रोक ले आवे दे रे धन कापियों में सिलेट उलेट ले ले बड़न रोक ले खेले दे रोज जाल इससे पढ़े तो कहियो सिलेट छोड़ देता रे कहियो कापी छोड़ देता रे तब एही में बा तब लतले बनी अले होई का रखले बारे रे ई हवाई जहाज लाती तो उला चल बेटा चल चल पढ़ते चल रोक रोक धर ले आई धर ऐता तोलिया तितली मिलला तितली खाइए चल चला चला बेटा चला चल बेटा चल पढ़े द हम बेगवा ले ली बेटा द चला चॉकलेट खा चला जाना तारो पढ़ जीब तू पुलिस बन जाइब बबुआ चल चल ना बाबूजी मैडम अरे ना मारी हम दवाई तोरा के ले आइम हाइला बेगला बेटा बेगला जा पढ़बनु कहां से जीब सब एक बटले वाली खिचड़ी खा ली हम दवाई लेके आई जा पढ़े हम ना दी पले प्रणाम दादा जा तनी पले जा पढ़ो तू अलार्म के चिला पढ़ो रे पगला पढ़ जाता रे तल तू तल बे पढ़े तनी ना जो पढ़ के का हो पढ़ के का होई साले इतिहास बतावल जाई इतिहास बना देवल जाई पढ़ के चाहे छोड़ का खेले के तो ताश ले आइल बनी ताश लाइल बड़े चल चल तोरो के बिगाड़िए देते नहीं आओ खेल जाओ का खेलबे जोरपति
कट बे काटम ना चल देख मत आपन पत्ती देखनी है हाँ चल देखिए उरी साला टेनिया बतरी उड़ी चला बुलाओ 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 टेनी आओ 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 का रे हकला हा पढ़े ना गइले का देखो है हमरा गने ते का करत रे जा मन ना रहे बैठ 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 बोट का खेलत रहसन जोर पत्ती का मौगा वाला खेला खेले लसन साला मौगा को होतरी मारी करी ई साले के गांड फरल जाई या आप जीत जले मिल जुल के आओ आओ खेलबे का का खेलबे मांग पत्ती बाटो खेलल जाओ पैसा हो हां पैसा बा चल बेगली में बा दिखाओ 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 झूठ बोलो थी दिखाओ दिखावे के पड़ी जबाने बा पैसा बा तू बात ना लगा दो जीवन में से चल बोल लगा दिए चल काट मार काट दे ले मार तेरा काटे के दिया रे मांग पत्ती में कटाला ना कटला ई कहाँ के खेला हो कि ना कटला साले तोरा देने के कटा थो एने के ना कटाला ये अच्छा, अपन चल। नानी हिया से सीख के अलवा ना कटाई तो तोर नानी ही आई चली ए जना चलत हो लो मार अभी साला खेल चुपचाप चल बाट चल ज्यादा फिर से काट दे पार्टी दोनों आदमी मिल के जा टेली जाता रहा के बाट ना देखते बनी अच्छा या वाह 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 चल बाट गुलाम बात दे रहे मार के ने गेल हो रे अगला अगला देखत इसका है, सोच सोच बाट का है जुआरी ना इसका साला जीजी बसन का रे घड़ी को ले लो जी घड़ियो जी चल घर दे पैसा बा तो घड़ी काहे के तो दी पैसा निकाल तू दे पैसा निकाल साला विश्वास नहीं खे ना साला जीते खातिर का बोले लिया से हमरा के आय हाय चल ले चल अरे चला चले भी खाए के चल चल दुगो ललियो आ जीत के उठे के नहीं खे पूरा खेले के बा का है हमनी के मन ना तो बोले लो हलो का है जो अच्छा, चलो यार। बाटो चल आ भैया चलो चलो बाटो गुलाम में हिनू है हां ऊ है साला गुलाम के गुलाम बना ले गुलाम के फै नहीं नु हम चल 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 चलो ना गुलाम साला रोज गुलाम पे हम जीतिला यार ए बार कैसे हार जता नी चल नानी यहाँ से सीख के आइल बा चल अब का पैसा तो खत्म हो गेल पैसा खत्म हो गई तो घड़ी खोल घड़ी खोल घड़ी खोल घड़ी रख चल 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 चला गुलाम में बड़ा हरावा देलस हमरा के चल बाट बादशाह तीन बात से बोले बड़े एक गंगा फाड़े के पूरी पटनोर और लुटवा के लइकवा पगला हका रे चल हो रे ओ चल ओकरो के बिगाड़ दो जुआ खिला के चल चल का जुआरी बना देवे के बा चल अरे कहाँ रे वाले देतनी तब साला पढ़ के का होई माल से बाबू दाल फाल दियो ना पलम तो देखो मास्टर मर गइलन लो मोल दिलन अरे तो हिया ले अरे साला एक बार सुबेरो ही हमनी के गोई रही तो हमनी के देखनी आ जा देख ना कल येलवानी चल खेले के केले चल चल हम ज्यादा तात पैसा ना निकाल तेलम दादा हो दादा हमला पुलिस बनते बा हम तात ना तेलम तो पुलिस ताश ना खेलेला रे अरे हम पुलिस बनम आ खेल के पुलिस बने के एको ट्रेनिंग पास होला एगो चल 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 ये से चल ना चल चल देखिए चला, अब चला, चल यार चल ये खेल जाओ है दांत में दाल में डाल दई घास नहीं के मुलायम बा चिकन में ना चिकन नहीं दे दाल में डाल दई अरे बैठ तारा बाबू से पर बिछाई चले या बैठ बैठ
अरे टेनिया हां तनी ओन बढ़िया से बैठ साला बोर बाप के बिगड़ल वाला देश का रे बेग ओइसे फेकल जाला ताला दीदम रे अरे साला चल ताले चल अपने ताल पता था अच्छा दे अपन फेकता ऐसे पढ़लिस रे पलावता बिगई के बात होने खाई भी का दे पका दी के बे बादी में खेल के खाइली ना तातल बताओ देख ना लियाइल बनी चल साला तू बढ़िया से तनी बोल ले काहे हा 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 कलात देख हमरो साला हा कलाई नहीं हो जाता हां रे साला ठीक कहत री तातल बताओ चला ता पैसा बा देखा ते टाइम बेदवे में तातल बनी चल चल बैग में रख ले बात नहीं थे ना तो बेद ले लिए तो ना माल चल रख ले ये बात ठीक है कहता आओ का खेले के मानपति चल हइसे मांगपति हो हइसे तोरा प ना तू ही बात ना तू पीसबे चल दे ना ते बोलिए चल चल बोल तात तू कटबा की साले ई काटी कट पत्ता पाता का होला रे अरे साला बसा होला अच्छा बस साफ कौन ना बसा पत्ता को अरे दोनों ई साला एगो हलकला है बा हाँ, ये साला पागल है बा पागले बा पत्ते तैला पत्ते चल टेनिया साला चनहाक बरे हां तो हम जुआरी नु हई यही से तोरा का मौला बगला मास्टर मोल ले रहे स्कूल में घुलटा के उड़ीसा वाला मादलोस ई तो ले लदा बताते देख ले अकला ले अभी तक कोपचा में ले जाए कोपचा में उड़ीसा खोपचा में वो में का करी दे घोपचा में ले जाके देख मरिए ना भाई पागल पूरा तरह से कपार ऊपर हम फूटे से डर रहेला हां भाई एकरा का देखिए कि डर लगता ना साला बैठ कोनो दिक्कत हम लोग बुलबक तो बदले वाला तन के तू चनाक बारे चल टेनी बात तिगी का बोले बा तीगी हां चल ठीक ही साला पागल सोच बात ऐसे न देख जुआरी ना इसका जुआरी हमारा नियन बड़का कोई जुआरी बा उड़ीसा मार इ तो लागत कि हमारे स्कूल के लड़का हमन सा एगो लोटा जी के लागत कि लड़का बाबा बौरा हवा जवन ह ए जब माजमा लगैले बड़न सा साला बड़ा हारे बकारे तेनी भाई लगा बता के ले लिया तो नमी के दोनों आदमी ते दोनों मिलल बाद अरे ना रे पगला हम रोज जीतीला साला बड़ा काज ने काहे हार जतनी पाउल उड़ीसा मास्टर साहब बहुत साला भागे ते हम तो भागे ते साला चप्पल बा मैं डरता है काहे न पढ़ाइला नहीं मैं डरता है मैं डरता है और मैं डरता है देखी हम तो डालवा चला तो नु के तो मास्टर माल गोइन हां ये तो डालवा चला तो नहीं मैं डरता है आइए दादा आइए मैं डरता है मास्टर जी नहीं मैं डरता है बाप पढ़े भेजता न कमा धमा के हाथ न मेहनत से बड़ी चीज है हइबे कौन करे बोले आइए चला तो नु के तो मातल माल गोइन तो मातल माल गोइन तो नु गला एक नहीं तो मातल माल गोइन हमको ये तो आता कि मैं तलवा तुल माल दोइन बाबू ले बताओ हई का लइकन के भविष्य रही चल तोहनी के घरे हम जातन तोहनी के बाप भी चल ए लोटा जी अरे बानी जी आई है नहीं आई ए हाजी अरे मास्टर साहब प्रणाम प्रणाम कहीं का कहाँ भेजले बानी बबुआ के अपन पढ़े गइल बा तो पढ़े गइल बा हां देखो तनी दू चार गो लइकन संगे एगो हिंको लइका रहे वो जे ताश खेलता आई हो दादा इनका तो लइका जोन बानू बिगाड़ के धो देले बा हमरा लइका के इहो से हम कह देले बानी लइकन के ध्यान देवे के बा ठीक बा मास्टर साहब हम तो उम्मीद रखले बानी कि लइका के पढ़ा लिखा के पुलिस दरोगा बनाई लेकिन इनकर लइका अकला बा लइका के हमरा बिगाड़ के धो देले बा क्लास लेवे के बा सुन तनी आवत त एबे क्लास ओकरा के लेवे के बा आवे दी मार बकुली मार के कर गोर तोड़ दे हम
हमार जी मुश्किल कोइले बा आवे दिए मास्टर साहब हमरा आवे दी अरे अरे देखो देखो बोली बोली कर के भेजो तार लोग पढ़े तो कम से कम ओकरा पर ध्यान रखो। अरे हम तो काजर पाउडर को के होसी मगन में भेज लिया कि पढ़ के लड़का पुलिस बनी चॉकलेट दे दिया। अरे बगीचा में कर लड़का गलती करत तारी एकदम खराब भइल बा। आवत से तो पहले ओ कोनी कमाल के पढ़ चटकावा ना तो हम तमार के देख बुढ़ापा में ही हमरे का दिन देखा होता है दादा। ठीक बा मास्टर साहब जाई जाई हमार तो जौन होता बा